बड़का खबर, बता दिन कि बैकुंठपुर में कांग्रेस ला स्पष्ट बहुमत मिले के बाद भी नगर पालिका अध्यक्ष के चुनाव में सीट जीत नहीं हासिल कर पाइस। तो बैकुंठपुर ले बड़का खबर, बता दिन कि बैकुंठपुर नगर पालिका अध्यक्ष पद के चुनाव में कांग्रेस ला भाजपा ह बड़का झटका दिए हे। बता दिन कि स्पष्ट बहुमत मिले के बाद भी नगर पालिका अध्यक्ष नहीं बन पाइस कांग्रेस के। अभी के बड़का खबर, बैकुंठपुर में कांग्रेस ला बड़का झटका मिले हे। बता दिन कि कांग्रेस प्रत्याशी अध्यक्ष नहीं बन पाइस, बहुमत बने के बाद भी। बता दिन क्रॉस वोटिंग सेती फैसला पहली टाई हो गइस, ओकर बाद पर्ची सिस्टम में भाजपा प्रत्याशी नमिता शिवहरे हा बाजी मारे। 20 सीट वाला बैकुंठपुर नगर पालिका में 11 पार्षद के संग कांग्रेस के स्पष्ट बहुमत रहिस हे। वहीं भाजपा के केवल सात पार्षद चुने गए रहिस हे, वहीं दो निर्दलीय चुने गए रहिस हे। लेकिन जब अध्यक्ष पद के चयन के बारी आइस तो कांग्रेस पार्षद पाला बदल कर भाजपा प्रत्याशी